राम राम भेणो, थाने बैकुंठ चौदस की कार्तिक के महीने की कथा सुणाऊं, ध्यान ऊं सुणियो। तो बैकुंठ चौदस कार्तिक के महीने में आवे भाई, तो शिव जी महाराज के दियो करो, पूजा करो और विष्णु भगवान की पूजा करो, दियो करो। तो बींकी पूजा करणो बैकुंठ को बास मिले और घर में सुख संपत्ति होवे, संपत्ति आवे और धन लक्ष्मी आवे, विष्णु भगवान की पूजा करां तो। तो भाई कथा सुणाऊं, ध्यान ऊं सुणियो, थाने बताऊं। एक सेठ हो, बींगे दो लड़की, तो बो आच्छी तरियां धन धान कोई कमी कोनी, तो बे सारा साथ में जीमता। तो एक दिन बैठ्या बैठ्या सेठ जी बोल्या के छोरियो, थे किंगे भाग को खाओ, भई मैं थाने आच्छो खिलाऊं, आच्छी पढ़ाऊं, आच्छी राखूं। जणे बा मोटड़ी तो कहे, पापा म्हे तो थारे ही भाग को खावां के। तो बा छोटकी बोलती के ना, मैं पिताजी मेरा आपके भाग को ही खाऊं के। जणे बा कहे, भई तू तेरे भाग को कियां खावे, सारी प्रजा मेरी इत्ती, राजा देखो छोरी कित्ती जनता ने मैं संभालूं, कित्ता ने मैं जिमाऊं, कित्ता भूखा, कोई गरीब गरबा सारा खेत में और में दुकानां पर सब कुछ मैं धंधो देऊं बाने। तो बा सेठाणी देख री, बीं कानी देख्यो रा काढ़ी रा सेठ तो, और बा कहे के ना महाराज, मैं तो आप थारे ही भाग को खाऊं। तो बा छोरी कहे ना, मैं तो मेरे भाग्य को ही खाऊं। तो बीं सेठ ने रीस आगी। तो बा बोली के थे इयां करो के आपणे छोरियां को रिश्तो करो के देख रहो के ठीक है। जो मोटड़ी छोरी खातर तो आगे बामण और नाई बे ही भेजता, देखिए भेज दिया के जाओ, आच्छो घर बार है, आच्छो तकड़ो होणो चाहिए, राजा आच्छी तरियां के मोटो सेठ तकड़ो होणो चाहिए और सुंदर लड़को होणो चाहिए, वो मेरी मोटी छोरी खातर ढूंढ के आणो है। तो छोटी छोरी खातर के ढूंढ के आणो है के एन भीख मांगतो हुवे, गरीब हूं गरीब हुवे के, अर सारूं दुबळो पतळो हुवे के, तो बिसो ढूंढ के ल्याणो है के। तो बे अब के, बे तो बापड़ा डरता कवे ज्यूं करणो पड़े। चाल पड़्या, बामण नाई भेज दियो, चाल पड़्या। तो मोटी छोरी खातर बढ़िया धूमधाम और आच्छा सेठ को लड़को तकड़ो धापतो सेठ ढूंढ लियो, तो सुंदर ब्याह दी बीने। तो छोटकी छोरी ने ढूंढता ढूंढता बे भिखारी, पांच भिखारी जको बे और तो मोटा, वो एक बी छोरी के साइनो जको बिन लिया के भाई म्हे भिखारी हां, थे तकड़ा लोग किने लेजो म्हाने, बामण बाणिया हो, थे राजा रजवाड़ा कहाओ के। के ना, म्हाने तो ओ ऐलान आयो है सेठ मोटे को के। मैं तो के थाने ले छूं, सेठ की लड़की परणानी है, तकड़ो धापतो है के थाने देसी के। आगे ले गया। भाई के ठा मार दे के आप ते की है, पांचू भाई उठ गया। सागे उठ गया और बे तो झोली झंडा ले गया और बापड़ा उठ गया। बिन सेठ की मोटी लड़की ने तो आच्छी धूमधाम हूं ब्याह दी। आच्छी धूमधाम हूं तकड़ी ब्याह दी रे, बा तो राजी खुशी रे, बिन तो तकड़ी बरात आई रा छोर बी छोरी ने छोटकी ने भाग्य कयो भई मैं मेरे आप ही भाग्य को खाऊं। तो बिन आपके बोरी का कपड़ा सिड़ा दिया, रंग कर गेर परा दिया और कोई नकली सामान ल्यार दे दियो बा बेटकी। बी छोरा सागे बामण ल्या गेर फेरा दे दिया। लोग इन्ने बिन्ने सुणे, इन्ने बिन्ने बातां करे के बापड़ी अण छोरी के माड़ो करियो, जण सेठ कितो धापतो फेर ही देख तू के इन्ने से गरीब घर ब्याई है। बा उठ गई के कोई नी, मैं मेरे भाग को ही खाऊंगा पिताजी, जिसी थारी इच्छा है जियां ही भेज दियो, मैं उठ जाऊंगा। बिन भीर कर दी, बा उठ गई, चाल पड़ी पैदल। चालता चालता मांगे तो आगी झूंपड़ी आई के म्हारे तो आ झूंपड़ी है, अर तेरे बाप धक्का हूं भेज गए अर भेज दियो के थे कुण हो? के मैं भाई तेरो मोटो जेठ हो छोटो। तो बा आई जण के भाई घरे रही, एक दिन रही, दूसरे दिन उठी ज के भाई थारे पांच चूल्हा कियां है? के भाई म्हे पांच भाई हां, अर पांचू म्हारो न्यारो न्यारो कमावां अर न्यारो न्यारो म्हारो खावां पका के के। म्हारे माँ बाप है कोनी, तो म्हे के पांच चूल्हा न्यारा न्यारा बणावां, कोई कम ल्यावे, कोई ज्यादा ल्यावे, तो म्हारी लड़ाई कोनी हुवे। सोवां म्हे एक ही झूंपड़ी में। के ठीक है। तो बे चारूं भाई बारे सो गया आपगा अर बा छोरी मां सोगी झूंपड़ी। उठ गया, दिन के उठ गया तो कहे थे अब, के बड़े भैया थे अब कठे जाओ? के म्हे भीख मांगण ने। के चलो ठीक है। वे पांचों उठ गया, भीख मिली इसी आपके मांगता मांगता आ गया श्याम ने। के अब थे इयां करो, आज तो मैं थाने कीं कोनी कयो, भाई रोटी बणाई जित्ता नी साफ सफाई घर ने आपके कर लियो, लीप लियो, बारा झाड़ा सुना कर चारूं चूल्हा चक दिया, एक चूल्हो मोटे भाई को बो राख लियो। राख लियो। तो बे आया, आवता ही बे और हा जका तो लड़न लाग गया। अर वो मोटो समझदार हो कोई, जके आपां ने पूछां तो सरी बहू राणी, थे चारूं चूल्हा कियां चक्या? के म्हे रोटी कठे बणास्यां? के ना भैया, आज आपां एक ही चूल्हे रोटी खास्यां। थे मोटा हो, थारो म्हे चूल्हो एक राख लियो, आंगो छोटा गो सारां गो चक दियो के। एक चूल्हा। थे आ गया, भीख लिया मांगे, के ठीक है रखो, अब रोटी सब्जी बनी पड़ी है। थे जाओ इयां करो, तालाब में जाओ नहा के आओ। के म्हे तो कदी पहला नहाया ही कोनी, कदी कोनी नहावां, म्हे तो बार त्योहार ही नहावां। के ना, अब जाके थे नहा के आओ। के तालाब में नहा के आओ। नहा के आगे आवता भगवान आगे मिंदर में पूजा पाठ करियो। के ठीक है, तो थारे कन पूजा पाठ को कोई सामान नहीं है, तो थे इयां करियो भई मिंदरा में के इधर हाथ जोड़ के बैठ जाइयो। के ठीक है। उठ गया, आया जण के चालो भई आपां नहाण गो के आपां नहाई आवां, चारूं पांचूं गया जको नहाई आया। नहा के आवता के आपां मिंदर में चालां, आज के मिंदर में पूजा होण लाग री है। गया जो थोड़ी देर तो बैठे रह्या, भई आपां तो भीख मांगण वाला कितनी देर बैठ रहांगा, अपणा कन कोई चढ़ावो कोनी, पूजा पाठ को कोई सामान कोनी, बस थोड़ो बहुत कोई आरती पाठ सुण के घरे आ गया। के तो बहू राणी म्हे तो नहाई आया, पूजा करी आया। के तो ल्यो थाने अबे खाणो घालूं, थे खा लियो। खा लियो, सो गया। दिन के उठ्या जण के अब थे किन्ने चाल्या? के म्हे भीख मांगण। के आज किन्नी कोनी जाणो भीख मांगण। के तो म्हे खास्यां के? के तो थे इयां करो, पांचूं झोली छोड़ दियो और कोई काम जको भी मिले नी, वो काम करण लाग जाया। ठीक है। किन्नी ना काम मिले तो दुखी होगे ना आया, कोई रास्ता में कोई भी चीज मिले थाने तो बा चक ले आवता। के ठीक है। भाई चारां ने ढूंढता ढूंढता किन्नी तो बोरी ढोण आलो मिल गयो, किन्नी सामान चकण आलो सड़कां वो मिल गयो भाई स्टेशनां पर और काम, किन्नी चेजा को काम मिल गयो, किन्नी कोई दुकान पर काम मिल गयो। तो वो एक मोटो भटकतो भटकतो सारो दिन टप गयो। तो बिने कोई काम कोनी मिलियो, बिने तो सारो दिन अच्छी तरिया मन लाग्यो रह्यो और काम लाग्यो रह्यो। के भीख मांगणे ना तो ठीक है, आपां ने अच्छी कमाई मिलसी, के रुपया मिलसी तो घरे ले जांगा। के ठीक है। तो के तो फेर के तो आपणे इयां करो के भैया ने, भैया चाल पड़्या सारा, आवता हो नी, जद के थे पहला घरे आगे जाइयो, फेर नहा के आइयो। के ठीक है। आयो ढूंढता ढूंढता के ले भाई बहू के हो के ये काम ना मिले तो रास्ता में थाने कोई भी चीज मिले तो के ले आइयो। ठीक है। आयो जण आपके रास्ते के मां जिकी गोबर पड़्यो जको बिंगो पांव धस गयो। पांव धस गयो जण वो गोबर को लागेड़ो के भाई गोबर है, इमें मेरे हो गयो के पजामो ही कोजो गयो, जूता ही कोजो गया, कोई नी चाल बहू कियो मिले जको ही लिए, ओ ले चालां। ले गयो जण के भाई भैया आ गया घरे। कहाँ के कोई काम मिलियो? के भाई मैं सारो फिरियो कोनी मिलियो, मेरे तो पग ही गोबर में हो गयो। के तो थे ओ पग हो गयो नी, ओ गोबर सारो झड़का के धोगे र आपणे आंगणे मेल दियो। के ठीक है, मैं इंगो चौको लगा देस्यूं के आपां ने लेणो कोनी पड़े, ठीक है। अर थे जाओ नहाइयो। के बे और आया, के म्हारो तो आज ओ काम मिल गयो और कोई के बोरी ढोण आला मिल गया और कोई चेज आला पर, कोई दुकान पर, म्हाने तो अच्छो काम मिलियो आज और अच्छो मन लाग्यो। के भीख मांगणे ना तो कमाई करनी ठीक है, म्हाने तो बहुत ही अच्छो लाग्यो आज। के तो सारा आ गया कहाँ, वां जकी कमाई करी बहू ने दे दी, वां चारां ले ली। के ठीक है, थे जाओ, मैं रोटी सब्जी बनाऊं, थे जाओ नहा के आओ और पूजा करके आओ, ठीक है। तो बे चारूं गया, नहाई आया, नहा के आगे मिंदर में उठ गया। रास्ता में तो पूजा आपके करे, हाथ जोड़ के खड़ गया, खड़ गया तो आपके कोई ले आया बापड़ा एक दो टका तो बे चढ़ा दिया, के इधर बैठे रहे आ गया। के बहू रानी, म्हे तो नहाई आया, पूजा करी आया, अब आ गया। के तो हाँ बैठो, थाने रोटी जिमाऊं सारा ने। के म्हाने आज बहुत अच्छो लगे भाई, बढ़िया खाणो मिलियो है। आप ही बनावता, लूखी मिसी खावता, मिर्च रोटी, सब्जी रोटी मिले, बढ़िया हो गयो म्हारे तो। के ये खा लिया जण बा बहू पड़ी दूसरे दिन के भाई जाओ, थे और जको भी काम मिले थाने ढूंढियो और काम लागियो, ठीक है। बे तो चाल पड़्या, आपके खाणो बना दियो और ले लियो खाणो और चाल पड़्या। वो गयो मोटोड़ा ने भाई, सारा ने बे तो आप आपका काम मिल गया, बठे मिल गया, लाग्या रह्या। मोटोड़ा ने कोई काम कोनी मिलियो, बहुत दूर दूर तक जाइए। के मेरी किस्मत कितकी है भाई, कोई काम कोनी मिले, पर कोई नी, देखां शाम तक कोई मिलसी तो। शाम होगी, दिन छिप गयो, छुट्टी दे दी बाने, बे तो चाल पड़्या घरे, बो ही चाल पड़्यो। आगे आयो जो रस्ते के मां एक मरेड़ो सांप पड़्यो। तो बे तो आपके कमाई करके ले आया, अर वो मरेड़ो सांप मिलियो जके याद आ गई के बहू कहियो भाई के गोबर लाग्यो वो ही बहू चौको लगा दियो, बिंगो ही ले जाएड़े गो। तो सांप मरेड़ो है के करसी, आपां ले चालां के। बोलिए के आ गया भैया, कहाँ के कोई कमाई मिली? के मने कोई काम कोनी मिलियो। थाए मन के हो के भाई, के भैया कोई बात नहीं, दुखी ना हो थे मोटा हो के। के तो के थे के मिलियो? के मने तो एक मरेड़ो सांप मिलियो। के अपनी झोंपड़ी पर फेंक दियो। पण फेंक दियो। के भाई के ठा के करसी मरेड़ा सांप को, ले वा ले जी जानवर वा फेंक दिया वान की है। तो बहू को ही कहणो मान लिया, कितना साल हो गया भटकता ने भिखारी देखता ने। तो उठ गया बे चारों, लिया म्हाने तो अच्छो काम मिल्यो, अच्छी कमाई करी, आ ल्यो पीसा के। चारूं आगे बहू ने दे दिया, बहू मेल दिया। उठ गया के जाओ, पांचू नहा के आओ, तालाब में पूजा करके आओ। के ठीक है। के बहू, म्हे तो कदी पूजा कोन करता, मंदिर कोन जाता, कदी कोन आता, पर थारा ही बाद में म्हाने तो नियम बन गयो के। तो म्हे के अच्छी तरिया नहा के आवां, म्हाने अच्छो लागे के भी नहा आवां, पूजा करां। आ गया। आया जन बण तो बहू तो भाई रोटी सब्जी बढ़िया बना के राख्यो, ज्यादा पीसा कोई मीठो बना दियो, खा लियो। के आज आपां ने बहुत अच्छो भोजन मिल्यो है अच्छी तरिया का। बे आपका चारों भाई झोंपड़ी के बाहर सो गया और बे आपका मां सो गया। दिन के उठ्या जना जाओ के, अब थे जाओ, थाने कोई काम मिल जी के। ठीक है, जाओ। बे पांचू गया, गया जन बाने तो मोटोड़ा ने काम मिल गयो और बाने चारुआं ने काम मिल गयो। बे तो काम करता रह्या अर बठे वो सांप फेंकेड़ो तो बा झोंपड़ी जगमगावे को, झोंपड़ी सांप फेंकेड़ो तो आपके उठ गया। इता ने राणी कोई नावे, राजा की राणी नावे, नौसर हार पेरेड़ो। चील के बच्चा को कोई आंख कोन खुले तो बा चील आई जको राणी तो उतार गी र नहाण करन लाग गी, खूंटी टंगाएड़ो हार बा चील चक लेगी। चील बा आई चकती भाजी, आई आई उड़ती उड़ती तो वो सांप मरेड़ो झोंपड़ी पर दीस गयो। दीस गयो जन बण चील आपके वो हार तो पटक दियो और वो मरेड़ो सांप चक लेगी। चक लेगी जन वा उठ गई, बा तो चील तो वो हार बठे पटक के उठ गई। उठ गई जन बा दिन गए बे तो आया श्याम ने घरे, आया जन बा ऊपर क्या मी देखे, बा तो आपकी घरे काम में लागी रही, झोंपड़ी में सारा बारा झाड़ा करना रे, कोई गारो लीपणो रे, सुनो आपके जचा दियो। के बहुत भाई, बहुत ही आपने तो जतर आई है, चोखी आई है, जको आपां तो कहे इत्ते धापते घरां गी, इतनी सोहनी छोरी, तो ही कितो काम करे, कपड़ा आपां ल्या के दिया, अच्छा कपड़ा ल्या दिया, बण पेर लिया। तो देखे बे आवे तो के आज अंधेरे पड़े, आज मोड़ा आइयो थे, लेट आइयो। का ठीक है। आऊं तो इनके नहा गई या जियो आ सीधा ही। का ठीक है। नहाई आया, पूजा कर गया, आवे तो झोंपड़ी आपके चमके। के आज बहू रानी झोंपड़ी पर के गेरियो थे? के मैं तो भैया की कोन गेरियो, थे देखो भाई चारूं पांचों रलगे भाई भी के है के नी। का अपनी झोंपड़ी तो चमके, देखे तो का अपनी झोंपड़ी पर तो हार पड़ी है के। तो कह कोई आपने तड़के जाओ नी तो गाम में कोई बात सुनो नी तो बाने कह दियो। का ठीक है, या कह दियो मैं म्हारी बहू ने पूछ गया हूँ, फेर ही बतास्यूं। का ठीक है। जन देख लियो, जन गाम में कोई बात सुनो तो मने आगे बताइयो। सुने के रानी को हार चक ले गया, रानी को हार लेगी चील, के नी लादे तो दियो। अरे जको भाई कोई वो हार देसी नी बिने राजा अच्छो धन देसी के। के ठीक है भाई के। पांचू के आपणे घरे हार है, आपां के जाके घरे जाके ही बतावांगा, आपां ने कोन बताणो, पूछांगा फेर ना। के ठीक है। आयो के भाई बहू एक बात सुनियो, काम तो मने के कोन मिल्यो, पर एक बात सुनियो, राजा इयां कहे के रानी को हार घम गयो, चील चक लेगी के। हाँ भैया, और के कह्यो? के भाई किने लाद्यो दियो धन देस्यां। के तो थे बाने इयां के दियो के भी आपां म्हे हार तो थाने दे द्यांगा, पर म्हारी बहू पहला जाके बात कर लियो के। के ठीक है। तो हार तो म्हारी झोंपड़ी में है, के म्हारी झोंपड़ी पर है, गेर गी के बा चील। के ठीक है। तो बा आ गया, आ गयो वो तो आपके राजा तो के भाई बोल के, की बात ही? के भाई जो हार थार कन की आयो? के भाई चील आई, म्हारे भिखारी आए आदमी सारा ही पांचू ही, अर मैं आगी एक सेठ की लड़की हूँ, अर ई तरिया मेरो ब्याह कर दियो मेरे बाप, अर मैं अठे आगी। ए आने कोई काम कोनी मिल्यो, तो जो भी चीज मिले रास्ता में, आने कोई की हो, चे मरेड़ो हो, ज्यूं तो क्यों चक के ल्याणो। तो एक दिन तो गोबर मिल्यो आने, तो पग खराब हो गयो, तो बोले आगे मैं चौको लगा लियो, म्हारो आंगणो बन गयो। अर एक मरेड़ो सांप मिल्यो, तो बा चील अठे हार गेर गई, थाने हार टेम मिल गयो। अर म्हारे वो सांप चकीज गयो। कहे ठीक है भाई, बहुत छोरी तो तू बहुत समझदार है। कहे तो राजा साहब के अब के करां, थाने के धन देवां? के ना, म्हे धन कोन ल्यां, वचन दियो, म्हे एक वचन लेस्यां। के हाँ भाई, इतो मेरी रानी को हार थे साहूकारी हूँ देस्यो तो थाने वचन देस्यां। के एक अब दिवाली आसी, दिवाली पर किंगे ही घरे दिया नी जगना चाहिए, सिर्फ मेरी झोंपड़ी में दिया होना चाहिए। के ठीक है। एक थारो कहणो माने, म्हारो कोई कोन माने, राजा के थे राजा हो। के ठीक है बेटा, कोन कह देस्यूं। सारा गाम में ढिंडोरो पेर दियो भी दिवाली के दिन किंगे ही घरे दियो नी जगनो चाहिए, चानणो नी होनो चाहिए 6 बजे बाद में। कहे ठीक है। अंधेरो पड़ गयो। पण तो पांच दिया आपके झोंपड़ी के बार बार के माटी का दिया लियाओ भैया, आपने तो बत्ती सरसों को तेल लिया, दिया करया चारूं भाई, पांचू लाग्या भाई। चारूं मेर झोंपड़ी के दिया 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 कर दिया। बीं कन बापड़ी कन और तो के सामान हो, थाली सजा के दियो मेलियो, कपूर कोई फल ल्यागे मेलियो, थाली सजा जी पानी को लोटो मेलियो और लक्ष्मी की आपके बैठ गी, दियो जगा गे, चौमुख दियो जगा लियो और लक्ष्मी गौर मांड दिया पग र बैठ गी। बैठ गी जन बा कहण लागी के लक्ष्मी माता सारा गाम में फिरे, भाई कठी चानणो कोनी, आज मैं किंगे घरे जाऊं, कठी पकवान कोन की सोरम आवे, कठी चानणो हुवे तो मैं जाऊं, किंगे घरे जाऊं, कठी कोनी, आज सारा ही किन्नी गया के। फिरती फिरती के बा झोंपड़ी सी दिखे, बठे चानणो, चाल बनगे मां। बनगे मां गई तो झोंपड़ी जगमगावे, आपके दिया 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 मार बारे जन बण गेट बजायो के कुण है? के भाई मैं ही घर की बेटी हूँ। के भाई रोटी तो म्हाने ही कोनी, तने बेटी ने कठूं घालस्यां। ये पांच भाई है, ये तो कमा के ल्यावे, भीख मांग के ल्यावे, गरीब आदमी है। म्हारे तो आपको ही पेट निकले छवां को, थे जाओ के, म्हारे कोई बेटी कोनी के। ठीक, दूसर फेर बण तो गेट बजा दियो। के भाई कुण है, तू गेट कोन खोले? जद के बाने पांचों भाई तो खा पी गया अच्छी तरिया, मीठो बनायो और खा सो गया और बा जागती बैठी रही झोंपड़ी। के भाई गेट खोल दे, तू कुण है? के मैं ई घर की बहू हूँ। के तो बहू तू के करे, किताक दिन रह तू बहू, किताक दिन आई है? के मैं थारे सात पीढ़ियां ताई रहस्यूं, ई घर की बहू बन गी आई हूँ, अठे ही रहस्यूं। अरे अब गेट खोल दियो और मैं नी जकी भूखी हूँ के भाई अठे ही रहस्यूं, चानणे में आई हूँ, मन्ने चानणो जरूरी है देखणो, और सारी नगरी में चानणो कोनी, कोई अंधेरो ही अंधेरो है, किंगे पकवान कोनी। बण बापड़ी जिसो पकवान आई, आवते ही गेट खोल गेर दियो ले गेर बिंगी आरती कर दी। अच्छी तो लक्ष्मी माता के कमी, पग रख्यो और पग रखता ही अर आपके बिंगे मां बांगे तो आपके मेल बन गयो, अच्छी तरिया जगमाण लाग गई झोंपड़ी। सरिया आयो, पूजा करी, आरती करी, मां बैठी। के ले भाई बेटी, तैं आछी पूजा करी, मेरी आराधना करी, जको मैं तेरे सात पीढ़ियां ताई रहस्यूं। तो बा आगी आछी तरिया बिंगे घर में रही, आछो तरिया धन बैकुंठ। भाई जो कोई यां करे, वो व्रत करे, कथा सुने, हुंकारा देवे, तो बाने बैकुंठ को बास मिले और घर में सुख संपत्ति आवे। राम ही राम।